तो संगवारी हो, आज हमन एक ऐसे वीडियो के बारे में बात करने वाले हन, जेन ह इंस्टाग्राम में सचमुच में धमाल मचा दे भाई। संगवारी हो, छत्तीसगढ़ के एक ऐसी स्मार्ट लड़की जेकर अकाउंट हवय हॉट बेबी। संगवारी हो, लड़की ह सिर्फ अपन डांस, अपन मूव और अपन स्मार्ट अंदाज से सोशल मीडिया में अतना तहलका मचा दे हे कि देखो जरा, कैसे सीजी गाना के धुन में मस्ती भरे अंदाज में झूमत हे। ओकर चेहरा के स्माइल, डांस के जोश और स्टाइल, सब कुछ इतना नेचुरल है कि देखने वाला भी बार बार रिपीट करके वीडियो ला देखत हे। तो संगवारी हो, डीजे में लोगन मन के नाचते हुए क्राउड वाले नज़ारा, ये नज़ारा छत्तीसगढ़ के असली रंगत ला दिखाथे। ये सिर्फ डांस ही नहीं, बल्कि हमर संस्कृति के झलक हरे। जहाँ खुशी के मौका मिलथे, वहाँ लोगन मन के मस्ती और संगीत अपन आप में ही शामिल हो जाथे। तो संगवारी हो, आजकल इंस्टाग्राम में रोज हजारों वीडियो अपलोड होथे, लेकिन ऐसे वीडियो ही ज़्यादा वायरल होथे, काबर कि एमा देसी टच, एनर्जी और ओरिजिनल स्वैग हवय। तो संगवारी हो, ये लड़की अब सिर्फ अपन गांव, अपन दोस्त तक सीमित नहीं है, बल्कि पूरा सोशल मीडिया में ट्रेंड करत हे। लाखों व्यूज, लाखों शेयर, और लोगन मन ओकर डांस के काफ़ी ज़्यादा दीवाना होवत हे। तो संगवारी हो, अब कहे ल पड़ही कि ये हरे हमर छत्तीसगढ़ के असली डांस क्वीन, और ये हमर छत्तीसगढ़ी मस्ती जो दिल से निकलथे और पहुँचथे दिल तक। तो संगवारी हो, अगर आप मन एकर वीडियो ला अभी तक नहीं देखे हो, तो यकीन मानो आप मन बहुत कुछ मिस करत हो, काबर कि जब छत्तीसगढ़ में डीजे बजथे, लोगन मन थिरकथे, नाचथे, तो ये नज़ारा हमेशा याद रह जाथे। तो संगवारी हो, यही हरे छत्तीसगढ़ और यही हरे हमर छत्तीसगढ़ के पहचान।